नम्रता पात्र भैरो, हमेन बुद्धि दे द रे सेवा भाया। असुर काळ कोई कोनी आस, थोडे दूर वास वास रे आए। शब्द हमारो आचो काढो, दुसरेन कोनी गड, कोती नास वीर सेवा भाया। आई मत प्रमाण प्रभु हमेन शिका, पुन्हा कोनी चुका रे आए। आदिभूषण प्रभु मार्ग कठीण रे, आदि थाट शोभन देना, हमेन बाजू ले जो रे सेवा भाया। असे विचार हमेन शिका, पुन्हा कोनी चुका रे आए। याडी बापेरी सेवा करेरो, आई नातो छनी बेटारो, नातो डूबी जारो रे सेवा भाया। अशी सेवा हमेन घडे दा, शिकार लारा पडे दा, दाडे दा, आए। कामा पुरता रे गे भाई रे, तेरी खेळ मा कोई जई, नातो डूबे जारो रे सेवा भाया। अशी सेवा गुरुन घडे दा, शिकार लारा पडे दा, दाडे दा, आए। हाओ, मन फोन आये जनच केरो तो म। वो फाशी पार दिन बलाव मार सोबत, फक्त दोईच रे दो। वो डबल रोटी चाळणी डबायचे वाळो कचू। हा। ए फाशी पारधी। चाळणी डबायची साळा। स्वतः नाक भरारीच। तो अनसाच आय आईनी। तो इंद्रदेवेर अभिषेक कुचू लखन वता मना। म भजन छोड दूचू। इंद्रदेवेर तोन अभिषेक कुचू, वो फक्त लखन वता तो भजन छोड दूचू। तोन कालेन बोरखेडीन तार कस्टडी काढो, तोन बंद करना के चालू भजने मुंडा। रमेश महाराज पाजरेर कच? पाजरेर रमेश महाराज दिलकरी। सकाळी दर्शक हुबर कचू महाराज। चलेगो काई? हमार इच्छा नी। प्रकाश महाराज तांडेमच कार्यक्रम आहे तो कच प्रकाश महाराज। या वांद्रेन बोले दिले मार समोर, मार बरोबर यावच काय येन। मार अवकात देखरो छी, एकच मास्तर छ का, एकच खिचडी खावाळा। हा। ए डबल रोटी येचू चाळणी डबा। केसाला फुगे, केसाला फुगे। फुगे घ्या फुगे, केसावर फुगे। तार खिशम घाल हो खिशम। एका दशक शतक वाचन होता तो कतेक ताणी वाचेची? वा रे वा। मन केची म PhD करमेलो तू साळा। वा रे वा। 40-50 हजार मार विद्यार्थी छ। हाव नी। शेंबडी नाकेरा, तोन काय आवच? हाव नी। हा भजन आवनी मुदे वामन महाराज किंवा कोई महाराज बोल मेले, ये बोलू नी मग। बेस्ट बोलो तो मूळ स्तंभे मारू। मग बेस्ट वाट वाटा वाट सृष्टी निर्मिती। पण अब निर्मिती फिरमिती मार मुंडा काही छे। ऊ जसो बोल रो मनी बोले तो। मनी शे सांभळे, मारी सांभळो शब्द। मग काही बोलो तो बा। कवी असे समाजेर वेगळेच नाम लेन कोनी बोलो। कोई केरी भजन भसरेच, टिकारेच, टीक देईनी, टीक देना कोण बा आत्मा संतुष्ट जावच। हानू को काही बो, केरी सुधा महाराज खराब छ, बाळू महाराज खराब छ, प्रकाश महाराज खराब छ, वामन महाराज खराब छ, काही को। ये वांदर, ए झाडे चढ उडी मारेवाळा, काच कडाऊ, कचू, ए छटाक्या। हा। कोण मारून लागला रे? पण विचारू तू इंग्रजी मध्ये एखादी शब्द, ग्रॅज्युएशन सकत बरोबर पूर्ण। हा, संडास साहेब काय हो ना? कोणी, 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 सामना रकाड मेले तो बोले तो, ई शेआवत हनुमत को, शब्द दी शब्दच। धाम धूम दोई भाई कर रे लढाई रे, याडी रे आसू आखी माई रे। ए, धाम धूम दोई भाई कर रे लढाई रे, याडी रे आसू आखी माई रे। धाम धूम दोई भाई कर रे लढाई रे। हा, येन कसं अध्यात्म समजच काय तो नाही? हा। ए सलड्या, तो समजच काय? अध्यात्म समजच, अध्यात्मेर किडा छू म। आता तमने बलायरो छेनी, हमने दोईनच बलालो। एक विषय फक्त कोई तांडेवाळ केदो, वो विषय न चालो तो हमने बुट्टे बुट्टे ती मारो दोईन। हा। यार चुक भोजन। तमे न मारो हे तो रोजेती लगान मारो। राले रोजेती दी तीन तू। हा नी। या तो न्याय छे। हा। न्याय सामना करेवाळ सामना कराणो। वा। न जर आये नी, भजन्यावर बुट्टे बुट्टे दी मारणो। आजकाल सामनाच असो वेगोच, ओरिजिनल मनक्यार कचरो वेगोच बडा। हा। हा, काजू घ्या काजू, बदाम घ्या बदाम। बदाम। आता खरे दो नी, जा तिकडं कसं, जा तिकडं, तिकडं। जा। बोंबली माशी झिंगे। इकडे येऊ द्या कच। हाव नी। असो दुकान तोन मालम छे, मार दुकान कतराक छ। हाव नी। तोन काई बताऊ म। शाबास। वो प्रकाश महाराज केरो जून दी किंवा तीनच मनक्यारो भजन लागच। हाव। तोन मारा हात मालम होई गयो, रोल दो भडा तू बोरखेडी माई। हाव नी। रोल दो तोन काई आवच। अब काई म बोल रो छी अध्यात्म छ। धाम धूम दोई भाई, कर रे लढाई रे। धाम धूम दोई भाई, कर रे लढाई रे। याडी रे आतुर लागी। ए, एक एक दोई भाई बलवान। मुजोरी ती धाम रे जाए गमे गेना। ए, हात नीटी कर दिने घर रे माई रे, याडी रे आसू आदी। धाम धूम दोई भाई कर रे लढाई रे। हाओ, एके घरे माई दी भाई छ आणि लढाई मारच। अरे वा। कुणसी याडी बापेन आचो वाटच? हाव नी। घरे माई these भाईन नाना प्रकारे ती कष्ट करन जन्मेन लाय। वा रे। वो भाई जर लढाई मारे तो याडीन करमेन याडी बापेन। जरूर। हा, बापेर डोको पागले जाव। हाव नी। याडी बाप तरस गे। हा। याडीर आंकी माईती आसूर धार चालरी छ न याडी टप टप रोरी, टप टप। रोरी छ। मोठो भाई बारक्यान दाबन मारे। बारक्या रे बोले नाही न तयार। ताने पेड़े माई होतो मानेनी दोई रे, याडी रे। धाम धूम दोई भाई कर रे लढाई रे, याडी रे आसू। 11 कोटी 67 लक्ष 54 हजार इंद्रियेर आयुष्य छ। तो ब्रह्मदेवेर एक दनेर आयुष्य कतरा छ, वांदर केन वता मन। अध्यात्म बोल रो छी नी तू। आत्मा म्हणजे काय? आत्मा, आत्मार व्याख्या केन वता, आत्मा बोलो नी तू। हा। आत्मार पर परमात्मा बेटो छ, आत्मानच देखलं, परमात्मा तो तोन लाभे नी। येन लाभे काई परमात्मा? काई किया महाराज? हा? हाव नी। आत्मारच व्याख्या केरोच केद, आत्मा म्हणजे काई केद? आत्मार व्याख्या केद, 40 वाजताच पब्लिक। भजन छोड दो जाची ती मग। आत्मा म्हणजे काय? हा। आत्मा म्हणावे कोणाला? आत्मा। यार व्याख्याच केद। शाबास। भजन छोड दो जा। अरे वा। वो भी शास्त्र आधारित केरो, शास्त्र आधारित। शास्त्रे माई जर नव्हे मनक आत्मा बोल रो छी नी, जर जायत परमात्मा जायत, परमात्मा तो पर रेगो, आत्मारच व्याख्या केद। हाव नी। पहिलीर शिक्षण छेनी, चालो दहावीर बरोबरी करेन। मास्तरे सोबत। मास्तरे सोबत मन खिचडी खाऊ। हा। ए डबल रोटी याची वाळे रावलात। मार नादी लागेची तू। हाव नी। चाळणी डबे। हाव। तू फक्त साहेब केसाला फुगे होतच परू कर। तोन काय आव, तोन कतराई तान, तोन तू सुकारो छी का, तू हाणू बारक्या येरो छी का? ये बकम महाराज ऊपर पडदारेच करीन हेदारो सवाल। वो न घिसा घिसान, घिसा घिसान, पकड पकडन, वो बायलर कुकडीन कुंबा एक एक पकोडा वकडच। हा। जो हमार मराठावाडा वाळ तोन पकड पकडन दाब रे तो साळा। हरे गार दातेरा, तोन कुणसे गामेर बरस लावो दात घसेन, ऊच समजेनी ऊच। समजे। कुणसे तालुकार मंजन लाव, कुणसे तालुकार मंजन? भगवान 32 दिनो तो 20-20 कोनी रेगेन वही बोच रे, वही। बोच। ए धाम धूम दोई भाई कर रे लढाई रे, लढे असुराती। धाम धूम दोई भाई। ए, एक भाई चाले बोछे ऊपर, एक भाई हाथ में लीधो तलवार। बारक्याई बने मेरी सागे दोई रे, याडी रे असुराती। धाम धूम दोई भाई कर रे लढाई रे। हा, सारी राते माई लढाई मिटा। सारी राते म लढाई मिटाईस तो भजन करीस। तार नंगारा मेल द अन चले जो। लढाई। ए गोपाळ्या, तार नंगारा मेलन जो, तोन काई आवच? हाव नी। मार बरोबरी करेची। शाबास। एक इर बोकड्या, बोकड्या। हाव नी। आणि एक सेवा भाया गराशा सांडर। शाबास। ए जांभळी तांडे माई। हा। बोकड्या देवीन सोड मेले, देवीन। वा रे वा। केरी लढाई मारू कर। वा रे वा। हमारो जांभळीर भजन्याती लढाई खेटू कर। हा। वो बोडो डोकरा बेटो रो, वोनी टक्कर मार। शाबास। लोक टाळ गे। हाव नी। म्हणून काई मालम, वो डोकरा परलो गराशा सांड सोड मेलो तो। वा रे वा। एक दन वोर सोबत बी मिठी मारेन किदो, मिठी मारेन। दैर चालो सामना। शाबास। परती आयो। हा वा। असो मारो टक्कर। वाह। एकी कोनी रखाडो, एकी कोनी। जो पैलवान देख, वय देख, ज्ञान देख, तेज देख। हाव नी। 40 साल आयुष्यम घालो छे। टकडा टकडा करणा को तो चाळणी चाळणी आध्यात्मिक। शाबास। जत बेसूचू वतच भजन लखूचू। जत सोडतच वतच भजन लखूचू। आणि तरी आज मान देख। शाबास। एखादी भजन्यान बोले तर वरला आरती वटालूचू। नाही तर तू वटाल, भजन सोड देचू। चाल। अरे वा। आध्यात्मिक ल, इतिहास ल, सांस्कृतिक ल, धार्मिक ल, संशोधक ल, कोई ल। तू मार विद्यार्थी छ, वोन विचार। शाळा माई 27 मास्तरचा पेलो नंबर केरो शिकायेर। बाळा, केरो नंबर छ रे पेलो? अरे वा। ई हरेगार दातेरेन मालूम छ काई मार काई पोत छ? म जत हुबरूचू मोती लाईन लार हुबी होच। तम भजन मत छोड़ो मारा, हमारे पेटे पग मत तो। जहाँ चौहान सर हाजिर है, हाँ, वहाँ बाकी की फौज पीछे खड़ी है। शाबास। ई मार वर्तन छ। गोरमाटीरो बच्चा छू, पण कोरी कोरी मन भाषण करू छू, शेन रवाडू छू। आणि आज बी हे भजन रवाडू छू, पण टाइम छेनी। भजन सांभळले तो आध्यात्मिक सांभळलं, मारकंदी लकलं, तोन काय हेटर कचू किरकिंडा। ए किरकिंडा काळो। चकडगंजू। चकडगंजू कचू। तोन मालूम छे काल मारो हात। अरे कुश्ती मैं खेलताच नहीं, कुश्ती ऐसी खेलता, फिर देख मेरा हाथ। तोन काय वाटो, चालतू फालतू वाटो छू काई? मास्तर तुम चमक जाय करन ताणी। आप मत हानूच मारो भजन, हानूच भजन। केद उतर, केद उतर, थोडी उतर, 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 थोडी उतर, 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 उतर। तू तो केरोची छनी आत्माराम, आत्मारे भरणी जतो परमात्मा। आत्मारी व्याख्यानी, तू तो मन केद, न आयो उतर, न मारा तारो भेद, केद उतर। तेरे बेटेरो, तारो बाबा कुण, तारो दादा कुण, बडे दादा कुण? केद उतर, केद उतर, थोडी उतर, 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 थोडी। हो, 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 हो। येन भजन कच। अरे बाप रे, भजन ही। तू आत्मार अर्थच केद। केद उतर। केद उतर। अरे वा। फोडू थुत्तर थुत्तर। असो। आणि फोडी थुत्तर, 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 थुत्तर। हो, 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 हो। अतराच कशेन? अरे वा। अति करेवाळेन माती मळच, माती मत करो। मग प्रेमेती वामन महाराजेरो भजन लिदो। हा। जतो छोड दिनो वतो लेल दो। शाबास। हा? रमेश चव्हाण मारो विद्यार्थी, जन्म शिकायनो ई मास्तर कसो छ, वोनच मालम छ। ये वांद्रेन काई मालम छ करन, मार विद्यार्थी समूह 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। माझे वाळेन मसालो भाया दिनो रे, मत करो हाते दीदी गानो रे। माझे वाळेन मसालो सेवा दिनो रे। एक हानू शाळा माई, मन वाते केर मालम, रमेशेन मालम, तो वात के मेलो छु। हा। मास्तर के लागो, शाबास। तुमच्या आम्ही शिकवायलो रे, सर्वांच्या लक्षात आलं का? हा, आलं का सर? अब शी फौज हुशार, हा। पण एकच कुंडा मुसलमान ढेर। हा। येर सरीको अब्दुल या। शाबास। ओर नाम बी अब्दुल र। हा। काय बोले बा, समजलं का तुम्हाला? हा। हा, शे कुंडी कुंडा केरे। हा। आंबोल केरो नाही, उ केरो नाही, उ केरो नाही। वा। हा, पण मास्तर हिंदी माईन र, मुसलमान रो बी। हा, अब्दुल यार नंबर लागो, ये अब्दुल यार सरीको, ई चाळणी डबायचं नी, येर नंबर लागो। येन काहीच आहे नी साळे। शाबास। हा, कोण कच? काय म्हणे अब्दुल, समझे क्या? हाव। अब्दुल बोले, तुम समझे क्या? हाव सर बोले, समझ गए। स्टैंड अप है गो। हाव नी। क्या समझे बोले अब्दुल? क्या? थांबो, थांबो, थांबो। हा। कुछ नहीं समझे सर बोले। शाबास रे। जियर गच्छ येन काहीच आहे नी साळेन, मारलार खेटच वांदर। धर्मा शामराव चव्हाण। धर्मा शामराव चव्हाण, मार बापे समुद 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। Challenge open to open. पूर्ण विदर्भ वर्सेस चव्हाण सर। पूर्ण विदर्भ। बस। Open face to Facebook, YouTube. खुले तार सम। वाह। बस, एकलो, बस। बस। हा। Only one. बस। राडाच राडा। विष्णु पुराण वाच, वराह पुराण वाच, ब्रह्म पुराण क, काही क, मुखपाठ क, क। फक्त सर राडा। फक्त चव्हाण sir only. Only. Vidarbha. बस। आणि लिपिक नाही गोई। हा, हे भजने सारू। अर्जुन शंकर पवार पाझर तांडा, मार विद्यार्थी समिती, प्रल्हाद सेवा चव्हाण पाझर तांडा, इंदूर समिती, 101, 101 रुपया बहुमानचं। धन्यवाद, धन्यवाद। माझे वाळेन मसालो भाया दिनो रे, माझे हाती। माझे वाळेन मसालो भाया दिनो, ए, सतबते के सारू नरसिंह मारो उडी। चिंगऱ्या छोरान पेरायो चुडी साडी। छोरा चिंगऱ्यान बाई करा दिनो रे, मात करो। माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। ए, सुराखडे माई राजा गुलाब खान। मांगतो तो खूप मसालो भाया देने। ए, क्रोधी पापीरी भाया वाट लगा दिनो रे। माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। हा, पण काय आवच, you are ghost nonsense. वाह। मैं खप्पे का इंग्लिश हेट दिस। मार दिनो। हा। झोके झोके दिये दनी। एक एक। मग एकलो बससे जाऊ तर कतरा तार काच काढा। शाबास। काच काढ काढून दुबळो पातळो एको साळो। अरे वा। कतरी म्हणा तोन हरावू मग। जत जत मळेची तू मार बरोबरी करेची। Post graduate PhD कर मेलो छू। हा। समाजेरो पेलो मास्तर छू, PhD करेवाळो। हाव नी। 21,000 भजन लग्न को तू साळा, आणि तोन एक दोन आई नी। ओमादी 700-800 झल्ले दोले जा रे। झल्ले जो, मांगन ल, दुचू, भिकारी तोन दुचू। पण भीक मांगन नमक हराम मत व, नमक हराम मत। हा, मारो मोटो भाई प्रल्हाद भी हमार बापे समा 11 रुपया बहुमान छ। हा, भजन पूर्ण कोनी हो। हानू अध्यात्म भजन, हा, बोलन बताय। पेली तो विनंती बाप तोन सेवा भाया। मन मोजा रे वो बोलणो शिकावे। दुसरी विनंती रे तोन सेवा भाया। सारे समाजेन धन दे भले आए। जय सेवालाल, ई कोड ना तो मार म पच क्यों? मन सवाय छ, मन नाक दुचू कोई केई नी, पच मन क्यों लागत? हानूच मारो हेरो, हानूच मारो। हा, हानूच सामना, हानूच सांभळो। लोक खाई कच हानू कोनी, आज।